जम्मू चुनां आयुक्त जम्मू कश्मीर दे कश्मीर च द'ऊं मरहलें च पोआए जाङन वोट। वोटें दी गिनतरी 4 अक्तूबर गी होग। प्रशासनिक कौंसल ने जम्मू कश्मीर स्टार्टअप नीति 2024-27 लेई कार्रवाई आह्ले मार्गदर्शन दी दित्ती मंजूरी। जम्मू प्रांत दे अट्ठें जिलें च आतंकवाद खिलाफ होर असरदार कार्रवाई लेई जम्मू कश्मीर पुलिस ने 19 आतंकवाद निरोधक यूनिट कीते कायम। इसरो ने धरती दी निगरानी लेई EOS 08 उपग्रह कामयाबी कन्नै छोड़ेआ। नमस्कार, डोगरी खबरें तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। भारती चुनां आयोग ने अज्ज जम्मू कश्मीर ते हरियाणा विधानसभा लेई चुनाएं दे कार्यक्रम दी घोशणा करी दित्ती ऐ। पत्रकारें गी संबोधित करदे होई मुक्ख चुनां आयुक्त राजीव कुमार होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे अपने हालिया दौरे दौरान उ'नें जो किश वायदे कीते, ओह्दे मताबक जम्मू कश्मीर लेई विधानसभा चुनाएं दी तरीक दा ऐलान कीता जा करदा ऐ। जम्मू कश्मीर च त्र'ऊं मरहलें च चुनां करोआए जाङन। एह्दे तैह्त 18 सितंबर, 25 सितंबर ते 1 अक्तूबर गी वोट पाए जाङन, जिसलै कि वोटें दी गिनतरी दा कम्म 4 अक्तूबर गी कीता जाग। Will be 18th of September and it's a Wednesday. Second phase would be on 29th of August, and the statutory period of nominations and all, poll being on 25th of September. And phase three, nomination on 5th of September and every voting finishing on 1st of October. So, counting would be on 4th of October and everything would be over, wind up on 6th of October. उ'नें आखेआ जे पिछले आम चुनाएं दौरान जम्मू कश्मीर च मतदाताएं बधी चढ़ियै हिस्सा लैता हा ते एह्दे शा पैह्ले 2019 च होरनें दे चुनाएं दे मुकाबले 25% मते मेदवार चुनाएं च अपनी किस्मत आजमाई ही। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर च लोकवाद मजबूत होआ करदा ऐ ते चुनां आयोग इसी होर अग्गें बधाना चांह्दा ऐ। गए थे और एक बहुत ही नायाब किस्म का एंथुजियाज्म और डेमोक्रेसी के प्रति एक ललक और पार्टिसिपेट करने की इच्छा सबके अंदर दिखाई दी। जितने लोगों से हमने बात की, सभी पॉलिटिकल पार्टीज से, बहुत सारे लोगों से भी, सबकी एक, मतलब, एक ललक, एक इच्छा थी कि जल्दी से जल्दी चुनाव हों। जम्मू कश्मीर च वोटें दी कुल गिनतरी 2 करोड़ शा मती ऐ ते 3.71 लक्ख पैह्ली बार वोट पाने आह्ले मतदाता न। मुक्ख चुनां आयुक्त ने आखेआ जे चुनाएं च मतदाताएं दी बद्धोबद्ध शमूलियत गी यकीनी बनाने लेई हर मुमकन उपाय कीते जाङन। उ'नें आखेआ जे आयोग चांह्दा ऐ जे जम्मू कश्मीर च मतदाताएं गी सुरक्षत ते साजगार म्हौल उपलब्ध होऐ। That we are here in this queue not only to vote but to demonstrate a very strong desire that democracy flourishes in this area. और उम्मीद और जमहूरियत की ऐसी झलक ये बताती थी कि आवाम तस्वीर बदलना चाहता है और अपनी तकदीर को खुद लिखना चाहता है। जम्मू कश्मीर लेई विधानसभा चुनाएं दी घोशणा कीते जाने दा आम लोकें कीता मता स्वागत। इस बारै दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई लोकें अपने विचार सांझे कीते। रही थी कि चुनाव का ऐलान हो गया, डेट्स का ऐलान हो गया। हम अपने प्रधानमंत्री जी के बड़े आभारी हैं, अमित शाह जी के, जेपी नड्डा जी के, जिन्होंने ये चुनाव की घोषणा की है। जम्मू कश्मीर के लोग चुनाव चाहते थे, भारतीय जनता पार्टी चुनाव चाहती थी। चुनाव घोषित किए गए हैं, ये हम इसका स्वागत करते हैं, क्योंकि ये मांग भी थी और इसकी जरूरत भी थी। अज्ज इलेक्शन अनाउंस होई ऐ, अस एह्दा बड़ा बड़ा स्वागत करने आं। सरकार ने बड़े दिनों बाद इलेक्शन की घोषणा की है, हमारी अपनी कोई चुनिंदा सरकार होगी, इसलिए हम सरकार से बहुत ज़्यादा खुश हैं। ਅਸੀਂ ਬੜੇ ਖੁਸ਼ ਹਾਂ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਅੱਜ ਇਹ ਫੈਸਲਾ ਲਿੱਤਾ ਹੈ ਔਰ ਥਰਡ ਫੇਜ਼ ਹੀ ਸਾਨੂੰ ਉਧਮਪੁਰ ਦੀ ਸੀਟ ਜਿਹੜੀ ਹੈ ਇਹਦੇ ਉੱਪਰ ਕੰਟੈਸਟ ਹੋਏਗਾ। यहाँ पे बहुत देर से यहाँ गवर्नर रूल चल रहा था, तो हम भी चाहते थे कि हम अपने कैंडिडेट खुद इलेक्ट करें और अपनी सरकार बनवाएं। सरकार ने बड़े दिनों बाद इलेक्शन की घोषणा की है, हमारी अपनी कोई चुनिंदा सरकार होगी, इसलिए हम सरकार से बहुत ज़्यादा खुश हैं। जो इलेक्शन कमिश्नर साहब ने आज जो ऐलान किया है, इससे हम बड़े खुश हैं, क्योंकि हम पिछले 8 सालों से इंतज़ार में थे। तो हम चाहते हैं कि अपनी पसंदीदा का जो है वो नुमाइंदा चुनें, जो कि हमारी बात आगे तक पहुंचाए। तो मैं बहुत ज़्यादा खुश हूँ और इस बात की ज़्यादा खुशी हो रही है कि हमारे डिस्ट्रिक्ट डोडा में सबसे पहले इलेक्शन होने जा रहे हैं। तो मैं हर एक यूथ से, यूथ से क्या, सभी से जिनको मतलब वोट का मतलब अधिकार है, तो वो अपने वोट डालने जा रहे हैं। और खुशी कोई हद भी नहीं रही, सुनते सार ही हमने इतनी खुशी हो गई और उम्मीद भी नहीं थी। और जमहूरियत है तो सबका जीना और जमहूरियत के साथ जी सकां, जमहूरियत ना होवे तो हमारा जीना इधर। हमें बहुत ज्यादा खुशी है। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च अज्ज लग्गी दी एडमिनिस्ट्रेटिव काउंसिल दी बैठक च बक्ख-बक्ख रैंकिंग डिप्टी डायरेक्टर प्रोसिक्यूशन थमां क्लास 4 तोड़ी दियां कुल 83 पोस्टें दे निर्माण ताईं मंजूरी दित्ती गेई ऐ। प्रोसिक्यूशन डिपार्टमेंट च एह् पोस्टां भारती नागरिक सुरक्षा संहिता 2023 ते प्रासंगिक प्रावधानें दे अनुपालन लेई मंजूरी कीती गेइयां न। एडमिनिस्ट्रेटिव काउंसिल ने कटड़ा थमां बनिहाल तोड़ी आह्ले हिस्से च रेलवे सुरक्षा तंत्र दी मजबूती लेई गौरमेंट रेलवे पुलिस J and K गितै बक्ख-बक्ख श्रेणियें दियें होर 772 असामियें दे निर्माण लेई बी मंजूरी दित्ती ऐ। एह्दे अलावा जम्मू कश्मीर दे चुनां कमीशन दफ्तरै गितै बक्ख-बक्ख श्रेणियें दियां 30 पोस्टां पैदा करनियां बी मंजूर कीतियां न। एडमिनिस्ट्रेटिव काउंसिल ने J&K Academy of Art, Culture and Language लेई संशोधित स्कीमें गी बी स्वीकार करी लैता ऐ। काउंसिल ने मौजूदा स्कीमें दी ब्हाली ते कन्नै गै जम्मू कश्मीर दे सांस्कृतिक ताने-बाने दी समृद्धि लेई नमियां स्कीमां बी मंजूर कीतियां न। एह्दे कन्नै मुकामी कलाकारें दे समर्थन च जम्मू कश्मीर च सांस्कृतिक गतिविधियें गी कायम रक्खने च सहायता बी थ्होग। जम्मू कश्मीर दे युवाएं च स्टार्टअप पैह्लकदमियें दे तैह्त उत्साह च बाद्धा करने गितै उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च लग्गी दी एडमिनिस्ट्रेटिव काउंसिल दी बैठक च जम्मू कश्मीर स्टार्टअप पालिसी 2024-23 दी अमलावरी बारै दिशा निर्देशें गी मंजूरी दित्ती ऐ। एह्दे कोला पैह्ले एडमिनिस्ट्रेटिव काउंसिल ने 19 फरवरी 2024 गी इस पालिसी गी मंजूरी दित्ती ही। काउंसिल ने अज्ज कार्रवाई कीती ते दिशा निर्देश जारी कीते। सीमा संगठन बीआरओ ने राष्ट्री राजमार्ग एनएच 144 उप्पर 16 म्हीने दे बड़े लौह्के समें च सुरंग दा निर्माण कम्म सबूरा करी लैता ऐ। 600 मीटर लम्मी सुरंग दे बनाए जाने कन्नै नौशैह्रा ते राजल बश्कार पैंडा कोई 6 किलोमीटर घट्ट होई जाग। नौशैह्रा टनल दा निर्माण होने कन्नै इस खेतर च समाजिक आर्थिक विकास च मदद बी थ्होग। लंबाई है, 700 मीटर लंबाई है। ये 700 मीटर लंबाई टनल की वजह से इसी लोकेशन में 6 किलोमीटर लेंथ सफर कम हो जाएगा। ये हमारा वर्कर्स है, हमारा कंपनी पूरा दिन रात लगे रहता है, दिन रात काम किया है, पूरा रिसोर्सेस है, इक्विपमेंट, नया नया इक्विपमेंट लगाया। भी बहुत था, लेबर्स भी बहुत लोगों ने काम किया, डे नाइट शिफ्ट में काम किया यहाँ पर। मशीनरी भी हमने एडवांस मंगवाई थी, नई मशीनें यहाँ पे पूरी काम कर रही थी और प्लस एनएटीएम ब्लास्टिंग मेथड था, तो हमने उस सेफ्टी प्रिकॉशन का बहुत ज़्यादा ध्यान रखा। जम्मू कश्मीर पुलिस ने जम्मू संभाग दे अट्ठें जिलें च 19 विशेष काउंटर यूनिट कायम कीते न। शांतरे दे जम्मू खेतर च आतंकी हमले च बाद्धे गी दिखदे होई एह् यूनिट कायम कीते गे न। इक यूनिट आधुनिक संसाधन, प्रशिक्षण कन्नै सुसज्जित होङन। एह्दे कन्नै आतंकवादी गतिविधियें च टकोह्दे तौर पर कमी औग। हर इक यूनिट दे मुखिया डिप्टी सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस होङन ते नामी जिले च पक्के तौर पर तैनात होङन। एह् यूनिट आतंक विरोधी कार्रवाइयां करने लेई जिम्मेदार होङन ते एह्दे कन्नै गै रूटीन दे कानून व्यवस्था मामले कन्नै बी निबड़ङन। इ'नें यूनिटें लेई जेह्ड़े जिले नामजद कीते गे न, उं'दे च उधमपुर, कठुआ, रियासी, डोडा, किश्तवाड़, रामबन, राजौरी ते पुंछ शामल न। प्रभावी कवरेज आस्तै इ'नें जिलें च विशेष पुलिस स्टेशन ते पोस्टां कायम कीती गेइयां न। इ'नें यूनिटें गी ध्यान दा मुक्ख केंद्र खास तौर उप्पर पीर पंजाल खेतर ते चनाब वादी होग। भारत दा नमां लघु उपग्रह प्रक्षेपण यान एसएसएलवी डी3 175.5 किलोग्राम वजना ते इक अर्थ ऑब्जर्वेशन सैटेलाइट ईओएस 08 कन्नै अज्ज बडलै भेजी दित्ता गेआ। एह्दे पर चेन्नई आधारत स्टार्टअप स्पेस रिक्शा एसआरओ 0 निर्मित इक होर लौह्के सैटेलाइट एसआरओ 0 दी पिगी बैकिंग कीती गेई ऐ। भारत अंतरिक्ष दा अनुसंधान संगठन इसरो ने 500 किलोग्राम दी क्षमता आह्ले एसएसएलवी गी लो अर्थ ऑर्बिट च भेजने लेई त्यार कीता हा, जेह्ड़ा कि लौह्के सैटेलाइट दी बंजार दी मंग दे अनुसार ऐ। मिशन दे उद्देश्य बारै इसरो दा आखना ऐ जे एह्दे एसएसएलवी विकास परियोजना मुकम्मल होई जाग ते एह्दे कन्नै गै भारती उद्योग ते सार्वजनिक खेतर न्यू स्पेस इंडिया लिमिटेड दे ऑपरेशनल मिशन होई सकङन। केंद्री सेह्त मंत्रालय ने एफआईआर दर्ज करने आह्ले इदारें गी आखेआ जे ओह् डाक्टरें खलाफ हिंसा दे मामले दी एफआईआर बद्धोबद्ध 6 घैंटें दे अंदर-अंदर दर्ज करी लैन। सेह्त सेवाएं दे महासचिव अतुल गोयल होरें केंद्र सरकार दे अस्पतालें ते मैडिकल कालजें दे प्रमुखें गी इस बारै चिट्ठी लिखियै कोलकाता च इक डाक्टर दी हत्या दी हाल दी वारदात मगरा डाक्टरें आसेआ सारे देश च कीते जा करदे विरोध प्रदर्शन दे पछोकड़ च हिदायतां जारी कीती गेइयां न। जम्मू कश्मीर हाई कोर्ट दे जज जस्टिस रजनीश ओशवाल होरें पुंछ जिला अदालत परिसर दा दौरा लाया। इस दौरान उ'नें जिला अदालती परिसर च मौजूद सुविधाएं दा जायजा लैता। इस मौके पर उ'नें वकीलें कन्नै बी गल्लबात कीती ते मेद जाहर कीती जे तौले गै इसी पूरी चाल्ली डिजिटाइज कीता जाग तां जे लोकें गी तौले शा न्यांऽ थ्होने दी मदद होऐ। बाकी ये लगे हैं जनाब। पिछले 2 साल ये जो फाइलें आ रही हैं, वो तो हमने आज ऑनरेबल हाई कोर्ट के जस्टिस जो है वो, जो कि एडमिनिस्ट्रेटिव जज भी हैं हमारे पुंछ के, उन्होंने जो है वो कोर्ट कम्प्लेक्स में विजिट की है। उन्होंने बार और बेंच के जो मसले थे वो भी सुने, बार और बेंच का देखा, हमारी कोर्ट बिल्डिंग का, एडीआर सेंटर का, जो हमारी अंडर कंस्ट्रक्शन बिल्डिंग थी उसका भी उन्होंने जो है वो मुआयना। ब'रे 2025 आह्ले पद्म पुरस्कारें लेई नामजदगियें दा सिलसिला 15 सितंबर तोड़ी जारी ऐ। इ'नें पुरस्कारें च रुचि रक्खने आह्ले राश्ट्री पुरस्कार पोर्टल awards.gov.in पर जाइयै अपना नामांकन करी सकदे न। पद्म पुरस्कार राश्ट्र दे सर्वोच्च नागरिक सम्मानें चा इक न। पद्म पुरस्कार त्र'ऊं श्रेणियें च दित्ते जंदे न: पद्म विभूषण, असाधारण ते प्रतिष्ठित सेवा लेई, पद्म भूषण, उच्च स्तरीय प्रतिष्ठित सेवा ते पद्म श्री पुरस्कार कुसा बी खेतर च प्रतिष्ठित गतिविधि लेई प्रदान कीते जंदे न। इ'नें पुरस्कारें दी घोशणा हर ब'रे गणतंत्र दिवस दी पूर्ली संझा पर कीती जंदी ऐ। राष्ट्र अज्ज साबका प्रधानमंत्री भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी होरें गी उंदी पुण्यतिथि पर चेता करा करदा ऐ। इस मौके पर उंदी समाधि स्थल सदैव अटल उप्पर श्रद्धांजलि समारोह लोआया गेआ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते होरनें उ'नेंगी पुष्पांजलि अर्पित कीती। मगरा इक सोशल मीडिया पोस्ट पर प्रधानमंत्री होरें आखेआ जे अटल बिहारी वाजपेयी होरें गी राष्ट्र निर्माण च उंदे अनमुल्ले योगदान लेई सदा चेता कीता जाग। रक्खड़ी दे ध्यार पर भैनां अपने भ्राएं दी कलाई पर रक्खड़ियां ब'नदियां न ते उ'नेंगी भलाई बेहतरी ते लम्मी अरबला दा आशीर्वाद दिंदियां न। पौनी चक दी दृष्टि कन्या छात्रावास सेवा भारती आश्रम च रौह्ने आह्ली कुड़ियें इस बारी एह् रक्खड़ियां आपूं त्यार करी दित्तियां न। एह् रक्खड़ियां होर मती खास न की जे भारतीय फौजियें लेई त्यार कीतियां जा करदियां न, जेह्ड़े ध्यार दे मौके पर बी सीमा पर तैनात रेहियै साढ़े सभनें दी सुरक्षा गी यकीनी बनांदे न। इस चाल्ली इ'नें भैनें दी कोशश ऐ जे बन्ने पर तैनात इ'नें जुआनें गी अपने भैनें दी कमी इस ध्यार पर मसूस नेईं होऐ। पुंछ च श्री बुड्ढा अमरनाथ जी दी यात्रा तैह्त कल आयोजित कीती जाने आह्ली छड़ी मुबारक यात्रा आस्तै सुरक्षा व्यवस्था निग्गर कीती जा करदी ऐ। रक्खड़ी शा 2 दिन पैह्ले पुंछ दे दशनामी अखाड़ा मंदर थमां एह् छड़ी यात्रा कड्ढी जंदी ऐ, जेह्दे च ज्हारां दी तदाद च शरधालु हिस्सा लैंदे न। प्रशासन ते श्री बुड्ढा अमरनाथ प्रबंधन समिति आसेआ इस यात्रा गी व्यवस्था आह्ले ढंगै सिरै चलाने लेई सब्भै इंतजाम कीते गेदे न। शहीद कांस्टेबल सरफराज अहमद खटाना हुंदा दूआ शहीदी दिवस कल बटोत च मनाया गेआ। इस मौके पर शहीद दी माता जी होरें अपने शहीद पुत्तर दी मूर्ति शा पर्दा गुआड़ेआ ते कन्नै गै भद्रवाह च स्केर मोड़ चौक दा नांऽ सरफराज चौक रक्खेआ गेआ। इस मौके पर डोडा किश्तवाड़ रामबन रेंज दे डीआईजी श्रीधर पाटिल होर बी मजूद हे। आईआरपी बटालियन दे डिप्टी कमांडेंट होरें दस्सेआ जे 14 अगस्त 2022 गी जख्मी होने दे बावजूद सरफराज ने श्रीनगर च इक कार्रवाई दौरान आतंकवादियें दी दलेरी कन्नै सामना कीता ते शहादत हासल कीती। इस मौके पर मौजूद अधिकारियें, सुरक्षाकर्मियें, शहीद दे परिवार आह्लें ते होर दूए मकामी लोकें उ'नेंगी श्रद्धांजलि अर्पित कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर आकाशवाणी दे कार्यक्रम मन की बात राहें देश विदेश दे लोकें कन्नै इस म्हीने दी 25 तरीक गी अपने विचार सांझे करङन। इस रेडियो कार्यक्रम दी 113वीं किश्त होग। एह् कार्यक्रम आकाशवाणी ते दूरदर्शन दे पूरे प्रांतीय नेटवर्क, आकाशवाणी समाचार दी वैबसाइट ते news on air mobile app उप्पर प्रसारित होग। एह्दे कन्नै गै आकाशवाणी समाचार, दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री मंत्रालय ते सूचना ते प्रसारण मंत्रालय दे यूट्यूब चैनल उप्पर बी इस कार्यक्रम दा सिद्धा प्रसारण कीता जाग। मन की बात कार्यक्रम दा इलाकाई भाशाएं च प्रसारण हिंदी प्रसारण ते फौरन मगरा कीता जाग। बंदरगाहें, जहाजरानी ते जलमार्गी सरबंधी मैह्कमे दे केंद्री मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें पेरिस ओलंपिक खेढें च कैंह् दे 2 तमगे जित्तने आह्ले निशानेबाज मन्नू भाकर होरें गी अज्ज सम्मानित कीता। इस मौके पर उ'नेंगी 10 लक्ख रपेऽ दा चैक बी भेंट कीता। इस मौके पर मंत्री होरें मेद बुज्झी जे औने आह्ले दिनें च ओह् देश लेई होर बी तगमे जितङन। इस्सै कन्नै डोगरी खबरें दा बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत। नमस्कार।